सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सावित्री पूजा है। मरद सभे के लम्हर उम्र लेल कैल जाहे सुहागिन द्वारा ई पूजा। एनडीए के बैठक में जातिगत जनना के समर्थन कैल गेल त ऑपरेशन सिंदूर के सैल्यूट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन के बात में बिहार में आयोजित खेलो इंडिया गेम के कैलन तारीफ। बिहार में जल जीवन हरियाली से 20% बढ़ल भूमि जल रिचार्ज क्षमता। यूपीएससी पीटी परीक्षा में हाजिर से बेसी गैर हाजिर रहलन परीक्षार्थी। लालू तेज प्रताप के 6 बच्छर लेल पार्टी और परिवार से निकालन, काहे से कि बिहार में अभी चुनाव है। केरल तट पर लाइबेरियाई जहाज डूबल, चालक दल के 24 सदस्य के बचावल गए। पोप लियो मसीही सभे के दिलन आशीर्वाद। पाकिस्तान में भारी बारिश और तूफान से 20 आदमी के है मौत के खबर। कैदी सभे के अदला बदली के बीचे रूस यूक्रेन पर 300 ड्रोन से कैलक हमला। वंदे भारत एक्सप्रेस पर पत्थरबाजी करे वाला सौरभ, मुन्ना, नीतीश के पुलिस धर दबोचल। गुरुआ में पेड़ काटे पर प्राथमिकी दर्ज करे के निर्देश दिल गए है। डुमरिया में एक के परिवार के 4 आदमी के हत्या करके लटकावे वाला नक्सली शिव नंदन सिंह भोक्ता के पुलिस का कैला गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के चल चलंती मैच में धोनी के टीम गुजरात के हरा दिलक। हालांकि अंक तालिका में अभियो चेन्नई सबला नीचे है। मलेशियाई मास्टर्स के फाइनल में हार गलन किदम्बी श्रीकांत। भारतीय जूनियर महिला हॉकी टीम चिल्ली के 2-1 से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि जब सब कुछ ठीक ठाक रहा तब बिहार में मानसून 10 जून तक आ जाए। चल चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।